पकल ऐं मिठा अंब वणंदड़ सेहतमंद ऐं दुनिया जो सभ खां वधीक खाधो वेंदड़ मेवो आहिनि। इहो ई सबबु आहे जो अंबनि खे मेवनि जो सरदार मेवो बि चयो वेंदो आहे। पर कचा अंब जंहिंखे अंबड़ियूं चवंदा आहियूं खाइण बि न रुगो वणंदड़ आहिनि पर उनजा बि सिहत लाइ केतिरा ई फ़ाइदा आहिनि। अंबड़ियूं पंहिंजे पाण में केतिरा ई फ़ाइदा ऐं दवाउनि जहिड़ा असर रखनि थियूं। अंबड़ियुनि खे केतिरनि ई तरीक़नि सां खाई सघिजे थो, जिन में विटामिन B1 ऐं B2 पकल अंबनि जी भेट में तमामु घणा हूंदा आहिनि। न रुगो अंबड़ियूं पर अंबड़ियुनि जूं खलूं बि क़ाबिज़ ऐं मक़वी हूंदियूं आहिनि। अंबड़ियुनि खे कटे नंढा नंढा ॻतरा करे उन्हनि जे मथां लूणु ऐं मिर्च या रुगो लूणु बुरके बि खाई सघिजे थो, जेके इंतिहाई वणंदड़ ऐं सिहत जे लाइ फ़ाइदेमंद त आहिनि ई आहिनि, पर उहे उन बि घटाइनि थियूं जॾहिं त पघर वहण जे करे जिस्म में थींदड़ लूणियाट जी खोट खे बि ख़तमु कंदियूं आहिनि। अंबड़ियुनि में मौजूदु विटामिन C रत जे नालियुनि खे वधीक लचकदार बणाईंदी आहे। रत जा सेल ठाहिण में बि तमामु मददगार हूंदियूं आहिनि। इहे खुराक में मौजूदु आयरन खे जिस्म में जज़ब करण में बि मदद कंदियूं आहिनि, रत खे बहितर कनि थियूं। अंबड़ियुनि में बुख़ार, रत जे बीमारियुनि, अनीमिया ऐं पेचिस खां तहफ़ुज़ लाइ जिस्म जी मज़ाहिमती सलाहियतुनि खे ताक़तवर बणाइण में बि सलाहियत मौजूदु हूंदी आहे ऐं उहे जिगर खे सिहतमंद बणाईंदियूं आहिनि। केतिरा ई हकीम मुख़्तलिफ़ बीमारियुनि में अंबड़ियुनि खे माखी ऐं कारी मिर्चनि सां खाइण जो मशवरो ॾींदा आहिनि। अंबड़ियुनि खे अखियुनि जी मुख़्तलिफ़ बीमारियुनि लाइ बि तमामु बहितरीनु सम्झो वेंदो आहे। अंबड़ियूं खाइण सां अखियुनि जी बीमारियुनि खां बची सघिजे थो। सायूं कचियूं अंबड़ियूं मादे ऐं आंड्रनि जे इलाज लाइ बि तमामु फ़ाइदेमंद आहिनि। हिकु या ॿ अंबड़ियूं जंहिंजो खिखड़ियूं नथियूं हुजनि, लूणु या माखी सां खाइण सां बवासीर, गर्मी ऐं ॿियनि केतिरनि ई बीमारियुनि खां बची सघिजे थो। उहे पुराणियूं बदहज़मे, हाज़मे ऐं बिगाड़ जे लाइ बि तमामु बहितरीनु हूंदियूं आहिनि। अंबड़ियुनि में विटामिन C जे झझे मिक़दार जे करे रत जे बीमारियुनि लाइ बि तमामु फ़ाइदेमंद आहिनि। अंबड़ियूं खाइण सां बुख लॻंदी आहे, ताक़त थींदी आहे। जेके ॿार कमज़ोर हुजनि उन्हनि जे लाइ त अंबड़ियूं बहितरीनु कुदरती नुस्ख़ो आहिनि। अंबड़ियूं न रुगो रत पैदा कंदड़ कुदरती नुस्ख़ो आहिनि पर उहे गोश्त बि ठाहींदियूं आहिनि। उन्हनि में निशास्ते वारनि शयुनि सां गॾु फास्फोरस, कैल्शियम, फौलाद, पोटाशियम ऐं ग्लूकोज़ बि मौजूदु आहे। इहो ई सबबु आहे त उहे दिलि, दिमाग़ ऐं जिगर सां गॾोगॾु सीने ऐं फिफड़नि जे लाइ बि फ़ाइदेमंद आहिनि। मसाने जी पथरी जे ख़ात्मे लाइ 2-3 तोला कचियूं अंबड़ियूं खाइण इंतिहाई फ़ाइदेमंद हूंदियूं आहिनि। कचियूं अंबड़ियूं अखियुनि जी बीमारी, शबखोरी, राति जे वक़्तु नज़र न अचण वारी बीमारी में बि तमामु बहितरीनु हूंदियूं आहिनि। अंबड़ियूं तरे उन्हनि में मसाला विझी बि खाई सघिजनि थियूं। इन खां सवाइ अंबड़ियुनि जी चटणी ठाहे खाई सघिजे थी। तंहिं बावजूदि बि कुझु माण्हुनि खे अंबड़ियूं खाइण खां पासो करणु घुरिजे। अहिड़ा माण्हू जिन खे नज़लो, ज़ुकाम ऐं खंघि हुजे उन्हनि खे कंहिं बि सूरत में अंबड़ियूं न खाइणु घुरिजनि। जॾहिं तव्हांजा उहे मसइला ख़तमु थी वञनि त अंबड़ियूं खाई सघो था। उमर कोराई, मीरपुर, माथिलो।